ए रीता, तभी 1 गिलास पानी का दो। रीता, तारा नस नहीं लो, हम तारा से पानी मांगनी हो। भगवान हाथ गोड़ रख देले जाके पिया। खबरदार कि हमरा के मरलो। तू क्या हमरा के मारे वाला? हम तुहार पति। सहारा औकाते एगो नौकर के बराबर बा। हमार पापा तो तारा के दहेज दे के की ले ले बारो। दर मोबाइल में हमरा के माफ कर दो बेटा। हम दहेज लेके तुहार जिंदगी बर्बाद कर दरी बेटा। अब होई हमारे बर्बादी, तोहरी याद तो जिए ना दी, छिन के ले जाई।